की, भभूता सिद्धादे की। जय हो। तो नखत बना रो एक परचो है, बड़े प्रेम हूँ सुणिया पछे बना री आधी हाल जोत होवे। अरे। ए कई ऊभा जिका निवेदन, आर बैठो, तन मन हूँ बना री हाजरी लगाओ। आधी हाली जोत होणे रो टेम है, जो जोत रा दर्शन करिया तन मन और परचो हुणिया नखत बना रो। बड़े भाव। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। बोलो धूणे रे श्याम की। जय हो। चारण माळो कुण जाणतो, और छोटो सो एक गाम। कृपा भई सिद्धराव री, धणी रो चार कूट में है नाम। दिन दूणा दिन दामण रे, दिन दिन कळिया नाडी पाळ। धिन है नाम नखतेश रो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। तो दादे भभूता सिद्ध और नखत बना रो दूसरो परचो। अरे। ओम सिंह जी रे घरे। वाह। दूसरी चेतना सेवा करता। हाँ। और हरी बीमारी, रोग बीमारी हुए री जिकी आ जाया करे सजनो। हाँ। दूसरो परचो ओम सिंह जी री छोटी बेटी लाडेसर। हाँ। निर्मा कंवर नाम। अरे। और 2 साल री ही जिकी टेम रे मायने कान री पीड़ होई। हाँ। और कान रे मायने ऐसा एक बीमारी लागी जिकी डॉक्टरों री हमज नहीं आई। हाँ। अब छोटी किन्या। वाह। और दोनों कान दुखता। हाँ। और काना रे मायने कीड़ा पड़े। हाँ। बी टेम रे मायने ओम सिंह जी हाँ। मन में विचार करियो, हे नखत बना, हे दादा भभूता सिद्ध, हे निर्जन बाबा। अरे। हे कुली माँ, थारी सेवा करां। हाँ। और फिर भी म्हारे घर रे मायने कष्ट। हाँ। और कष्ट या किन्या है। अरे। गौ ब्राह्मण किन्या। हाँ। और तुलसी री डाली। वाह। इता ने सीधा पासे ही। डाली। हाँ, इता है जिका आधी रात री टेम रे मायने अरदास करे, थे अरदास सुणिया करो। हेलो हुण हाजिर होया करो। और बाप जी कोई सेवा रे मायने भूली है तो ही माफी चाहूँ। हाँ। और भूल तो हो जाया करे, इंसान भूल होया करे। अरे। बाकी भूल है जिकी री माफी बख्शाओ। वाह। और ई किन्या है जिकी रे माथे मेहर करो। अरे, अरे। तो काई ओम सिंह जी नखत बना रे आगे करुणा करे। करे। और काई किन्या रे वास्ते नखत बना करुणा करे, काई बातां बण जावे देखो। ये जाण दे, जाण दे। अरे सांझ सवेरे करूं आरती, जगमग जोत सवाई हो, सांझ सवेरे। हर सांझ सवेरे करूं आरती, जगमग जोत सवाई हो, सांझ सवेरे। हर सांझ सवेरे करूं। अरे किणिया री पुकार सुणकर बेगा सिधे आवो रे किणिया री। आए किणिया री पुकार सुणकर बेगा सिधे आवो। अरे बेगा पधारो म्हारा नखत बना सा, कठे देर लगाई। हर सांझ सवेरे करूं आरती जगमग जोत सवाई हो। सांझ सवेरे, हर सांझ सवेरे करूं आरती जगमग जोत सवाई। अरे बेगा पधारो म्हारा नखत बना सा, कठे देर लगाई। ओ बेगा पधारो म्हारा सिखर सोलंकी, कठे देर लगाई। ए जी। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूत सिद्धादेव की। जय हो। गुरु नरेंद्र नाथ बाबे की। जय हो। उण जगह ओम सिंह जी कहो, हे बना। हाँ। सुबह शाम थारी अगरबत्ती और धूप ध्यान करूं हूँ। सेवा पूजा करां। सांझ सवेरे करूं आरती। हाँ। और जगमग जोत सवाई। सवाई। बेगा पधारो म्हारा नखत बना, थे इतनी कठे देर लगाई। कहो हे बना। हाँ। मांगूं नहीं मर जाऊं तन अपणे रे काजा। परमारथ रे कारणे मांगता नहीं आवे लाजा। अरे, अरे, वाह भाई भैर जी। यो। छोटी सी किन्या है। हाँ। 2 साल री है। हाँ। और ईरे कान रे मायने बीमारी है। हाँ। बना हूँ तो ना तो कोई डॉक्टर जाणूं। अरे। पहली हगले ही फिरोड़ो हूँ। हाँ। अर मैं तो विश्वास कर पणो। हाँ। और लास्ट रे मायने थारी डोरी पकड़ी है। पकड़ी सा। और ज्यां ई म्हारे काया रो कष्ट मिटायो है। अरे। उसी प्रकार ई किन्या री थाने अरदास सुणनी पड़ी। हाँ। और थारे नाम री आ हूँ भभूति देऊँ हूँ। वाह। और आ तांती बांधूं। अरे। 5 दिन ताई आ भोली किन्या है। हाँ। ई कनूं फेरी धरा दूं। वाह। गुण निवता करूं महाराज। जय हो। जे अगर कोई सेवा में चूक रह गई है तो मने माफी दिया। वाह। भोलो हूँ। हाँ। और भोले रे ऊपर मेहर करो। अरे। तो उण जगह देखो कांई नखत बना रे आगे अरदास करे है। करे। कांई पूर्ण भरोसो कर पणा। हाँ। और ओम सिंह जी कहो बना। अरे। आ दवाई गिण लिया। हाँ। होम्योपैथिक आली गिण लिया, चाहे अंग्रेजी गिण लिया। जय हो। और चाहे आ धूणा आली भभूति गिण लिया। हाँ, ई माथे विश्वास है म्हाने तो। म्हाने तो ई माथे विश्वास है। अरे। और मारो तो और तारो तो और ठीक करो तो थारी मर्जी है। जय हो। तो बी जगह देखो, कांई आ भभूति देवे। हाँ। और पांचम रो दिन होतो। अरे। चांदनी पांचम रे दिन जोत करी। वाह। और किन्या ने बैठाण। हाँ। और दादे भभूता सिद्ध रे आगे, नखत बना रे आगे। हाँ। कुली माँ रे आगे। अरे। अरदास करी। हाँ। और कहो, दुनिया रे मायने परचा देवो। अरे। भोली किन्या है। हाँ। गौ ब्राह्मण किन्या आधी रात री टेम रे मायने हेलो करे। हाँ। और बिल जरूर थे हेलो सुणो। हाँ। आज कठे होती किन्या री अरदास सुण पणा। अरे, अरे। अर आ काना री पीड़ है नी जिकी मेटिया। मेटिया। तो कांई भभूति देवे है। हाँ। कांई नखत बना रे माथे भरोसो करे, कांई बातां बण जावे भक्तां देखो। यही जाणी जे। अरे थारोड़े नाम री लेवूं रे भभूति। अरे थारे रे नाम री, अरे लेवूं रे भभूति वो। अरे दादा भभूति री लजिया ही राख रे। अरे भभूति री लजिया राख रो। अरे किन्या री अरदास सुणी जो म्हारा दिन धनी नखत समो। अरे गाम सोवे रो परचो के चरणां की। जय हो। भभूता सिद्धादेव की। जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की। जय हो। तो उण जागा ओम सिंह जी। अरे। केयो बना। हाँ। हूँ दूसरो ना तो कोई इलाज जाणूं। अरे। अर जिके दिन म्हारे काया रो कष्ट मिट्यो हो, बी दिन थारी आ डोरी पकड़ी है। ये पक्को विश्वास करियो। अर बाप जी सुबह शाम होवे जेड़ी अगरबत्ती करूं। हाँ। अर थारो नाम लेपणो रा भभूति है जिकी किन्या ने देऊं। अरे। अर ई किन्या री काया रो कष्ट है। आज। अर आ तांती बांधूं हूँ। वाह। अर मिटा और अबकी बेळा रे मांयने हेलो सुणो जण तो आप भेळा है। ये अबकी में आडो आवे तो कोई घर रो। अब अबकी रे मांयने आडो आवे तो कोई घर रो है। अरे, अरे। नखत बना के भाई। आज। तन मन ऊं सेवा करे है, जिकर म्हे आधी रात री टेम रे मांयने हेला हो हाजर हुआ। आज। हेलो करण आळो होणो चाहिए आत्मा हूँ। साचे मन हूँ। साचे मन हूँ। साचे मन राचे। साचे मन राचे है, आत्मा हूँ जिको याद करे, आत्मा हूँ करुणा करे। आज। क्योंकि रोणा ही कई तरह रा होया करे। जय हो। एक तो रोवे नी जण बड़ो सुरीलो रोवे। मीठो। राग रे मायने। हाँ। जण के ओ तो भळे रो बोकरे तो गोलियां की कोनी। और एक रोवे बोबाड़ करे जोर। बोय बोय करे ने बोलो राखो रे बेरी ने। इने चुप राखो रे भाई। हाँ। तो रोवे जिको आत्मा हूँ हेलो करे। अरे। आत्मा री आवाज है जिकी नखत बना और देवी देवता हुणिया करे भक्तों। हाँ। ओम जी, छोटी किन्या रे वास्ते। जय हो। अर म्हारी है से पराई है। आज। दादा ई धाम रे माथे आवे है भभूति बांटूं। जय हो। अर थे सपने रे मायने सैंद रूप दर्शन दीना जिकी टेम रा आई कही के सेवा करनी पड़ी। आज। तो सेवा करी जिकर मिंदर होय, मिंदर होय जठे धाम होय दुखी आय। हाँ। कलजुग है, कलजुग रे मायने दुखी है ज्यादा, सुखी है कम। कम। अर दुखिया ने सुखी करो, ई भभूति री लाज राखो जण तो कई मतो ही करां। अरे। तो बी जगह ओम जी भभूति दीनी और तांती बांधी, नखत बना निरंजन बाबे री, दादे भभूता सिद्ध री और कुल री मां रो नाम लेपणो। जय हो। अर कहो हे बना, 5 दिन री फेरी धरा दो किन्या खनो। हाँ। अर धाम रे ऊपर चूको बरसा दे हूँ। जय हो। अर जे कोई भूली रेवड़ी है। हाँ, माफी दिया बाप जी। तो माफी दिया म्हाने। हाँ। अब गुण नेवता कर पणे बा भभूति देवे है, 5 दिन ताई बी किन्या ने अठे ई धाम रे ऊपर ही फेरी धरावणी हरू करी। जय हो। और नखत बना रे आगे अरदास करनी शुरू करी। हाँ। और बी भभूति हूँ। हाँ। नखत बना ऐसी भी मेहर करी किन्या रे ऊपर। अरे, अरे। जिको 5 दिन रे मायने जिसी प्रकार हाँ। भभूति लिया राखी। वाह। और दादे बना री, भभूता सिद्ध और नखत बना री दोनों री फेरी देवणी हरू करी। जय हो। बी दिनों बिल्कुल एकदम शरीर रे मायने फर्क पड़ गयो। हाँ। काना रो दर्द होतो जिको कम पड़ गयो। हाँ। और थोड़ो बहुत हुणीजण लाग गयो। अरे, अरे। और बोळो आदमी हो जिके में मुश्किल होया करे। हाँ। म्हारे तो आपरी एक फिल्टर है जिको एक कानी बंद होड़ो है। हूँ तो आप ही दादे हूँ अरदास करूँ, हे बना। हाँ। म्हारो ही कठी हेलो सुणिया। हुणिया सा, हुणिया यार, हुणिया। हाँ। हेलो हुणिया यार, हाँ रे। अरे हुणिया। हाँ, हुणिया। जय हो, जय हो। तो देखो हम बना कण हेलो हुणे। हाँ। तो बी जगह देर है, अंधेर कोनी। देर है मगर अंधेर नहीं है। हाँ, हेलो हुणी। बिल जरूर बना हुणी, विश्वास है। हाचे मन ऊं छावलियां गाया। और तन मन ऊं जिको छावली खाई बारी, बिल जरूर दादो हेलो सुणी, में कोई फर्क नहीं है। हो, हाचे मन ऊं नहीं गाया नहीं, अबार आव जाई तो करुणा आव जाई, भळे कोई नयो रोग आवे। जय हो, जय हो। भळे कोई जी ने गिरे लाठी होवेली। तो उण जगह अरे। नखत बना री एक लीला कलजुग रे मायने भगतां। हाँ। अजब है। अरे। ना तो कोई भगत लख सके। हाँ। और आज तो गांव गांव रे मायने मेळा भरीजे। ए हे भारी। घर घर रे मायने पूजा। हाँ। और ढाणी ढाणी रे मायने मेळा। हाँ। और नखत बना रे जठे भी छावली है। अरे। जठे भी धाम है। हाँ। तो बठे गुरुदेव सीताराम जी पंचारिया है। जय हो। आज ढाणी ढाणी रे मायने आपरी आवाज रे सागे नखत बना री कीर्ति गाई। हाँ। और जिते संसार मायने रहे जिते कदई तन मन और धन हूँ। जय हो। दादे री कीर्ति करता है। हाँ। तो बी जगह करुणा करी ओम जी। जय हो। और कहो बना दुख री बेळा है। आज। और दुख रे मायने आज याद करूं। जय हो। मैं तो बिल्कुल भोळो हूँ और आज सेवा करूं। हाँ। और वाकई भोळा है। आज। और भोळा रे भगवान ने और देवता हेलो सुणे। सुणे। तो काई तो ओम सिंह जी अरदास करे और काई बातां बण जावे भगतां देखो। यही जाण जे। अरे मैं तो पुजारी ये थारे नाम। मरो सिद्ध राजा। अरे मैं तो पुजारी थारे नाम रो सिद्ध राजा। ओ मैं तो सेवकियो थारे नाम रो सिद्ध राजा। अरे हेलो मारो सुणो सिद्ध रामा, सिद्ध राजा। अरे मैं तो पुजारी नखत नाम रो सिद्ध राजा। अरे मैं तो पुजारी थारे नाम रो सिद्ध राजा। अरे बांटूं रे भभूति थारे नाम री सिद्ध राजा। अरे बांटूं भभूति थारे नाम री सिद्ध राजा। अरे जाऊंला काली नांदी गाम सिद्ध राजा। जाऊंला चरण वाली भोम सिद्ध राजा। मैं तो पुजारी नखत नाम रो सिद्ध राजा। अरे मैं तो सेवकियो थारे नाम रो सिद्ध राजा रे। अरे राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बोलो भभूता सिद्धां दे की जय हो। उण जगह ओम सिंह जी नखत बना रे आगे आज अरदास करी के ओ बना, मैं पुजारी थारे नाम रो। नाम रो। और सेवा है जिकी थारे नाम री झालोड़ी है। अरे। और ई सेवा रे अलावा, ई भभूति रे अलावा मारे कने कोई इलाज नहीं है। आज। अब मारो तो और तारो तो और शरणो थारो है। जय हो। आ भभूति बांटूं हूँ। हाँ। नखत बना और दादे भभूता सिद्ध और निर्जन बाबो और कुल री माँ रो नाम ले पणो। अरे। अगर भभूति री पत राखो और भगत रो कष्ट मेटो। वाह। तो बिल जरूर आ भभूति बांटूं हूँ, यूं आगे मारे कने हाथन कीं कोनी गई। आज। इसी प्रकार आत्मा हूँ करुणा करी। करी। और कहो बना, जे अगर ईरे 5 दिन रे मांयने फर्क पड़ जाई। हाँ। और आ किमिया ठीक हो जाई। अरे। तो काली नाडी रो मेळो आवे। आवे। और काली नाडी और थारे चारण वाले जन्मभूमि रे ऊपर। हाँ। थारी फेरी दिया हूँ। जय हो। और ई किमिया ने ले जा अपनो धोक धरायो बाप जी। आज। अब उण जगह नखत बना अरदास सुणी। जय हो। और किमिया री करुणा सुणी। अरे। और बिल्कुल एकदम काना री पीड़ होती जिकी नखत बना मेटी। वाह। अब भादवे रो महीनो। आहा। छठ रो दादे रो मेळो। अरे। आ चांदनी चौथ पांचम रो नखत बना रो मेळो। मेळो भारी। अब मेळे जावे। जावे। और भादवे रो महीनो। हाँ। दूसरो परचो किमिया ने दीनो जिको काना री पीड़ मिटाई। अरे, अरे। आ तीसरो चमत्कार नखत बना और दादो भभूता सिद्ध मेळे रे मायने देखावे। आज। और ओम सिंह जी ने ज्ञान हो जावे, वाकई नखत बना है। वाह। आपां अंधारो ढोवां हां, बाकी आंरे देर है मगर अंधेर नहीं है। जय हो। तो नाडी वाले मेळे जावे। जावे। दादे भभूता सिद्ध रे और नखत बना रे चारण वाले। वाह। गिराचर धूणे ऊपर। हाँ। सोलंकिया री ढाणी। ए, निज धूणे री धाम। कुटुंब परिवार हगळाई। अरे, अरे। और भादवे महीने किसी प्रकार धोक लगावण वास्ते जावे। हाँ सा। और कांई दादे रे आगे जावे, बेवता रस्ते रे मायने। हाँ। कांई दादे में अरदास करे और कांई बातां बण जावे भगता देखो। यही जान दे। अरे थारा मगर रे मगर घोड़ली रा, ओ घूमे सिद्ध सोलंकी। यो भाई, यो। रूपा साउंड सिंजगरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी सिंजगरु निवासी। और लाइव वीडियो शूटिंग कर रिया है भाई ताराचंद जी सोनी सिंजगरु निवासी। और यूट्यूब चैनल पर आज रो जागरण आप देखोला, गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। जय हो, वाह भाई वाह। आज रो जागरण लाग रियो है एक श्याम श्री नखत बना रे नाम, जागरण लागे है सोवा धाम। नखत बना री पुजारी ओम सिंह जी राठौड़ और आज बना रा परम भक्त जिता भी मेले रे मायने पधारिया है, बना री छावलिया और परसा री गुणगान सुन रिया है। आज रा म्यूजिशियन ऑर्गन प्लेयर भाई आनंद श्री बालाजी निवासी, ढोलक बजा रिया भाई देवीलाल राणा सारंडा निवासी। हुंकारा लगावे है भैरूराम जी शर्मा देशनोक वाला। और गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, म्हारी तो हाजरी है। गायक भाई संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती, गंगाशहर, बीकानेर, धन्यवाद हो। विशेष सहयोग में आनंद एरिया धर्मचंद जी सोनी, सिंजगरु निवासी, बना रा परम भक्त पुजारी, सिंजगरु धाम और अनेकों प्रकार भक्त पधारिया है। आज जागरण लाग रियो है सोवा धाम नखत बना री पुजारी ओम सिंह जी राठौड़, धन्यवाद हो, अमर हो भैया। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध दादे की। जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की। जय हो। तो तीसरो परचो। अरे। ओम सिंह जी री लाडेसर बेटी निर्मा कंवर नाम। अरे, अरे। काली नाडी रे मेले रे मायने जावे। जावे। तो इतनी भीड़ देख पणा। हाँ। और आधी आली जोत हो रही है। भक्तों निवेदन है कि थोड़ा सा रुक जाए, जोत रा दर्शन कर जाया। तीसरो परचो। अरे। किसी प्रकार की चेतना हुवे। आज। कि जिकी टेम रे मायने बाई निर्मा। जय हो। 4 साल री। वाह। और मेले रे मायने बिछड़ जावे। आज। अब ओम सिंह जी। अरे। मेले में। हाँ। फिरना सा फिर लिया। वाह। लेकिन कठी निर्मा कंवर नहीं लादे। हाँ, पतो नहीं लागे। पतो नहीं लागे, बी टेम रे मायने देखो नखत बना वो दादे में अरदास करी। वाह। के ओ बना थारो जीवदान देवड़ो, थारी फेरी लगाण वास्ते अठे काली नाडी आया। आया। हुण जागा दादे में अरदास करी, दादे बखावटे टेम रे मायने बी किन्या ने पकड़। जय हो। और मिंदर रे आगे ला पणी हाजिर करी। वाह। तीसरो परचो ओम सिंह जी री बेटी ने दीनी। आज। पिछूड़ी रे मेला रे मायने पाछा मेला कराया। जय हो। और दादे भभूता सिद्ध और नखत बना रे माथे पूर्ण विश्वास करियो। पक्को। तो बी जगह देखो काई नखत बना रे आगे अरदास करे, काई दादे रे आगे अरदास करे। अरे, अरे। और किसी प्रकार गुण निमता करे और काई बातां बण जावे देखो। यही जान जाए। पांचम रो रे मेलो, हे भारी राम, हालो रे मेले हालां रे सातम रो रे मेलो। पांचम रो रे मेलियो भारी रे राम, हालो रे मेले हालां। दादे रा पोते रा नखत रा रे गोडला झूमे बरात। अरे हालो मेले हालां रे नखत रा रे गोडला। दादे रा रे गोडला झूमे रात, हालो मेले हालां। सीताराम शरण सिधारे हो राम। हर सीताराम शरण सिधारे हो राम। चरणां में, चरणां में संपत का बेराज हाथों रे मिले हाला। चरणां में रे भगत का बेराज हाथों रे मिले हाला। पांचम रो, सातम रो रे मेलो भारी रे राज हाथों मिले हाला। ए जी, हाय राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध दादे की। जय हो। जय बोलो सोवा धाम की। जय हो। तो इसी प्रकार नखत बना जीवता दिनों। अरे। और ओम सिंह जी राठौड़। वाह। जी के रे घर रा मायने नखत बना मेहर करी। जय हो। सेंदे आज सेवा भलाई किन्या ने जीवता दिनों। अरे, अरे। मेले रे मायने बिछड़ियोड़ा हा जिका मेला कराया। वाह। दादे भभूता सिद्ध रे आगे गुण निवता करी। जय हो। और केयो हे दादा। आज। बिल जरूर थारा परचा है। हाँ। और दुनिया रे मायने लीला है। ए, मैं मान गया। बोलो धूणे रे श्याम की। जय हो। सिद्ध श्री नखत बना की। जय हो। जय हो।